देखिए धरती पर जे भी आई बा सभे कुछ ना कुछ के दुख में पड़ल बा। कोई धन के दुखी बा तो कोई मन के दुखी बा, कोई तन के दुखी बा। केहू दुनिया में सुखी नहीं थे, सभे कुछ ना कुछ बात खातिर रोते बा। यह दुनिया है। आई भाव बा कैसे बड़ी सुंदर गीत 2-3 दिन पहले यश रंजन फिल्म से चढ़ल बा। हमार जगदम्बा भैया भय भैया के बजावल गीत बा, बड़ी आशीर्वाद मिलता। कवि के भाव बा कैसे कि केहू तन के दुखी, केहू मान के दुखी, केहू धन के बिना रहता उदास। कि थोड़ा थोड़ा सब दुखी असुखी राम के दास। उहे सुखमय बा जे राम के भजता, जे समय निकाल के हमरा बिल्की तिवारी भाई ऐसा भागवत कथा अपना आंगन में करवावता, उहे सुखी बा। तो जब रुपया कमाता नहीं तो कुछ ना कुछ अच्छा काम करी, भागवत कथा करवाई, जग करवाई। हतना पूरा बिहार के यूट्यूबर बोला ली, गायक लोग के बोला ली। यह पुण्य के काम बा। दान दक्षिणा कुछ करी अपना जीवन में। भक्त के भाव भक्त कातरे के हरि जी रौरा के जे भी भजल भवसागर से पार हो गई। राउर बड़ाई हम तुच्छ प्राणी का करी। भक्त के भाव भक्त कहतड़े कैसे कि राउर
बाबा के तरफ से हजारों रुपए का पुरस्कार आयल आपके प्रणाम बा। नारायण जी राउर कहीं झोरी भरल रखस भक्त कहतड़े आगे का रउरा आदेश दिला पतई ना डोलेला भौरा गुनगुनाला ना कोली में फूल खिलेला रउरा पर आप से आई पतई नहीं लेला पतई नहीं लेला भौरा गुनगुनाला ना कोली में फूल खिलेला अशोक तिवारी जी की तरफ से पुरस्कार आए 500 रुपए के आपके प्रणाम बा आशीर्वाद के प्रतीक्षा बा। भक्त आगे कहतड़े अंतिम लाइन जगदम्बा भैया पीकिया सब दया बरसाई सुनली पुकार प्रभु तेरे भोजपुरी में चौगुन के बड़ी महत्व बा। आई लयदार क्षेत्र है ये क्षेत्र के का कहे के बा कि फूल भगती के दिल में आर जगाई हरि जी हो आर जगाई हरि जी गिरौरा रोग के दवा